एकली छाती कुटो करूं, बींदणी तो कठे की करे, कठे लागोड़ी है मैं। हवारे उठी जणे भाड़ो बोरियो, पू बंदा करिया, हैं? बींदणी ने काई करूं? चाटूं? कठे की करे? धमीर धमीर री आवाज आवे लारे। कमरा रे मांयने कठे की करे? हवारा बड़ी है बात। अरे, एक मारे हासू जी, पूरा दिन बस ओ करो, वो करो, ओ करो, वो करो। ना ही तो गाना हुणन दे मने, ना ही की बात। फैशन वाली बींदणियां, पढ़ी लिखी बींदणियां, ए तो छाती माथे चढ़ मारे। छा शक्कर रा डब्बा कठे कठे ही रखिया मैं, कठे होदूं। बढ़िया गाना लगा, नाचूं आज तो। खासा दिन हो गया मने नाच्या। तो ठाव पड़ी है, दिखे मने तो। तो हासू जी, पूरा दिन बस काम करो, करो। आवाज ही होळे घणी आवे एक तो इनमें। हेंग मारा हासू जी खराब कर दियो हेंग। हाँ, अब ठीक है। यूं करूं, मैं देख देख के नाचूं आवड़। इन जेड़ो मारू नहीं नाची चाहिए। हेंग सफाई बड़ा करने वाला ने। चलो, मोरियो घुमाई ना रो केवा तो। अरे बींदणी, ए बींदणी, कठे की करे ठा कोनी, कठे की धमीर धमीर री आवाज आवे, कणे हुणे बा? मने जान देखणो पड़ी आज। तड़का दिया तो छाती माथे चढ़ मारे। अरे बींदणी, बे कणे उठी हमारा, हैं? 8 बजे तो बींदणिया उठे, ए रईस बींदणिया है, हवा बापड़िया काम करे, छाती कुटा करे आने। अरे बींदणी, मने जान देखणो पड़ी। अब पाछी आन सास कने को, पहली हूँ जान देख रहूं। अरे बींदणी, ए बींदणी, हैं? ओ काई हो गई? हैं? ओ! ए बींदणी, काई करे तू यूं? हैं? सफाई करूं, सफाई। अगर सफाई करे? आई नहीं करूं सफाई। यूं काई हो? हैं? अरे बींदणी, हुण मारी बात। ओ बंद कर, कटू है। काई? इने बंद कर। हाँ, काई को? है? ओ, काई सफाई कर, नीचे, नीचे उतर। अरे, काई करो? ओ, काई करे तू? अरे, तो थे काई करो यूं? नहीं, नहीं, तू करे काई हो? कान छोड़ो, नहीं तो नहीं बताऊं, नहीं बताऊं मैं। 20 हेला मारिया, 20। तो 20 ही तो मारिया क्या, 50 मारिया जको। तो 50 मार दे तो मैं बेहोश हो जाती हूँ बेटे। हो जाता बेहोश, आवाज देणो बेहोश हो जाता, जकर मैं थाने पूरी पुरानी घी खाएड़ो है। पुराणो घी खाड़ो, हेला माने खायो घी में। तो बड़े क्या वास्ते खायो? हैं? अटे थने काम बोलायो। तो काम अटे यूं, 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 यूं काई करे? तो थने काई करे? यूं, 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 मारा पप्पा रो डीजे, मारा पप्पा री टेबल। तो पापा दी तने तोड़ण वास्ते दी तने? तोड़ण वास्ते नहीं दी, नाचण वास्ते दी, नाचण वास्ते यूं, यूं। ओ, हो, हो, नीचे, नीचे। काई नीचे उतर? हैं? मैं बापड़ी हवार की काम में लागोड़ी हूँ। तो? रसोई में इतो काम पड़ियो है। तो कर लो कनी। हैं? हवार है घर बोरियो, झाड़ू पोछा, रोटी बनाई हूँ। अने हेला मार मार काई होगी? अरे तो मने हेला क्यों मारा? हैं? कोई मरगी थोड़ी जको। मरगी कोनी, तो मरियो भूंडी होड़ी पड़ी है। क्यों? मैं 2 घंटा होया जाणू, धमीड़, धमीड़, धमीड़ बाजे काई है? तो धमीड़, धमीड़ मार डीजे बाजे। डीजे बाजे, डीजे बजाणो पेट कोनी भरीजे। हाँ, तो पेट मने हाँ। कोनी भरीजे, नाचा हाँ। पेट भरीजे, नाचा। हाथ नीचे रख। नहीं, हाँ, वो कीकर बात करे? तरीको नहीं तने? तरीको है नहीं मन। हाँ, हाल रसोई में काम पड़ियो। क्यों? क्यों? मैं मारे कमरा की सफाई करूँ अटो। आ कमरा की सफाई करा के? तो और ही मार झाड़ू। हैं? और ही झाड़ू मारो। कितो करियो? काई करियो? अटो एंग झड़क दियो ना। थोड़ा बड़ा करूँ, थोड़ा बड़ा करूँ, थे जाओ, हाँ। काम कर लो। की कोनी करे हाल रसोई में? मारो रसोई में काम नहीं है, रसोई में तो घणो है। हाँ? हैं? काम छोड़ दो कोनी? अरे, नाच रो की कोनी बे? हैं? रसोई में काम पड़ियो, थने शर्म नहीं आवे? मने क्यों शर्म आवे? कर लो कोनी काम तो। नहीं, घणा दिन होगा थने। ले हाल। हाँ, यूं कोनी बे, खुद रह तू। बैठ नीचे ले। हाँ। मारू कोनी नीचे बैठ। रसोई रो काम। कीकर कोनी बे? हाँ, बैठ। हैं? हुआ, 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 हाँ। हाँ, हुआ कोनी। चा बना। चाय। हाँ। चूल्हा माथे। क्यों? चूल्हा माथे काई है? चूल्हा माथे कोनी, धुआड़ो आवे नी। क्यों, मारे तो हारी उम्र निकलेगी चूल्हा माथे। अरे तो थाने टाइम गैस हा कोनी। हाँ। इण वास्ते। हा कोनी? हाँ। घणा ही हा। तो घणा ही हा तो बणा लेता कनी। अबे बणावे कि नी बणावे, आ बता मने पहले। तो लकड़ी दिखान डरो मती मन। हाँ, डरो कोनी है, चूल्हा में घालनो है। अच्छा, यूं कई लो। हाँ, बणा, बाळ। तो माथो दुखण ढूको। बैठे बैठे माथो इस दूखी तो। अब सब्जी काई बणाए, चाय बणा? सब्जी रोटी मारू नी बणे। क्यों? चाय बणा दे, सब्जी बणा दे, रोटी बणा दे। तो जीमी कोनी? नी तो जीमे कोनी तो थे कोन जीमो काई? हाँ, तो बणाई दे, जीमा काई जीमा। आटो ओसण देऊं, अरे सब्जी काट देऊं। ओ, तू आटो ओसणी, सब्जी काट दे। हाँ, चूल्हा बणाई कोण? मारू चूल्हा नी हुवे बाता पड़ी। क्यों? धुआड़ो उड़े ना क्या बड़ा। वे क्यों कोनी, मने आ बता दे। मारो मेकअप ही खराब हो जावे, देखो महंगा भाव रो मेकअप है मारा। मेकअप खराब है, नाचणो वाला मेकअप खराब कोनी होतो। नाचणो कोनी वे। हाँ। मारा अगले महीने मारा भाई रो ब्याव है। जो काई करे भाई रो ब्याव है? तो यूं सीखणा की कोशिश करूं, कमी जावे पछ मन नाच। ओहो, यूं सीखणो कोशिश करूं, ढोल आगे घणो ही नाचीजी। ढोल आगे कोन नाचीजे, हाँ। मारू डीजे आगे नाचीजे। हाँ, लावां थारा डीजो। मारे भाई रे ल्याई बीर में। हाँ, ल्याई मारे भाई रे बीर। ल्याई। ब्याह में। थाणू तो ल्याईजे कोन, बरात लेन आया जणा बे दो ढोलिया लिया वा। हाँ, तो मारे टाइम तो ढोल में ही पनावता। पनावता ढोल। अबे हुया डीजे। हाँ, तो मारे भाई रे डीजे लेना है। हाँ, लाई थारे, की तो थारे डीजो लाया। हमारे तो थे लाया कोनी आनी। ओ हो हो हो, थारी माँ तू ने डीजो। मारे माँ ने बीच में नी लावणो बोलता बोलता। हाँ, वाह, बणा बच्चा। बणा। यूं बोलो न बड़ा के मन चाय पा। अबे पेटी कठे रखी है? की पेटी? तूड़ी आली और की पेटी? जणा मैं थाने केवूं, गैस माथे जगावे नी जण लाइटर चीज है, लाइटर, एड़ी पेटियां वेटियां रो। लाइटर आइटर कोन चाहिए, माने तो चिमनी लगावां मैं तो। अरे भी लाइटर कोन केवूं, लाइटर केवे, लाइटर। लाइटर कठे लगावे? गैस माथे लगावे, बड़ा कई थाने लगावे कई जको। गैस लाइटर कोन चाहिए, माने तो चूल्हो चो। तू चा बणा फटाफट पहली। हाँ, बणाऊं अब एक हाथ यूं हिड़कियों मती उठाओ, बणाऊं 5 मिनट रुक जाओ। हिड़कियों री की काम कोनी है, हमारे पास चा पाई मने। पाई चाय। हाँ। मनी गोता घाल, कणा उठाई, कणा बिठाई। तो पगा में नहीं हलन ढूकी। लाती मने। मासी जी यानी सासू जी छुपान राखे कंजूस। कितनी देर तो चा बणाई? तो पेटी अब लादी है। अबे लादी है पेटी। तो? 1 घंटो यो बाको फाड़ फाड़, मारो तो भोगरो ही दुखण ढूको। भोगनो मारो खुद रो ढूंढ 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 दुख। हाँ, तो ध्यान राखो, कल चूल्हा चौकिया रो। राखो चूल्हा चौकिया रो। थे राखो नी। हाँ, मैं तो राखा जा। जणे माचिस लादे कोनी। माथे बैठी जणे तो 2 घंटा या भूखो ऊंट पाला में देखूं, देखूं। तो देखो जे देख भोगरो। मारू नी बणे छायान। चूल्हा माथे बिठा दियो मनन। हाल तो मारी गोडी हाले, जो मैं बणान खा सकां। हाँ। हैं? जिन दिन मारी गोडी नी हाली, थे मने बणान केड़ो देवो? मैं गैस माथे बणान दे दूं। चा रे वास्ते 2 घंटा होया अडीकूं मैं। तो मैं कई करूं, माचिस नी लादी तो। रोटी वास्ते तो मने रात बेरात अडीकणो पड़ी। तो अडीकणो पड़ी, हाँ। जीमणी है जणा। हाँ, जीमणी है, अडीकणो पड़ी। पड़ी। थे बींदणिया पाने पड़ी, फिर अडीकणो पड़ी मने। तो बीनणी मारी काई गलती है रे मायने? कदी कदी एनी चूल्हा माथे करना सीख लेणो चाहिए। बूढ़िया पुरानी चूल्हा माथे कर खावता। चूल्हा रोटी कितनी मीठी वे। हैं? थने हाल ठा कोनी, मारे कने आव तू। कई मारू तो 1 घंटो यो माचिस कोई ढूंढ दी, कोई लादे, कोई जगह मारे। तू मारे कने आव। हाँ, कई को? नीचे बैठ। हाँ। देख तो, चूल्हा री रोटी मीठी होया करे। मीठी वे? हाँ। क्यों, उनमें शक्कर घालो? शक्कर घालो कोनी, चूल्हा माथे रोटी बहुत मीठी होया करे। हाँ। और बूढ़िया नी, हाँ, सब चूल्हा माथे बणान खावता। अबे गैस रो तो कई है, गैस बढ़े पेट में खावे जणे। ओ। हाँ, माने हाथ जोड़ने आपने कहणो ऐसा, चूल्हा री रोटी बहुत मीठी होया करे। और माने तो कई है कि चूल्हा री लड़ाई यूं ही जैसा थे मती करजो घर में कोई लड़ाई यूं। और अब तो थे ही बणान घाल दो कनी अपन। हाँ, मारी बींदणी घणी फूट रही है सा। मैं बणान चाय पाऊं, मैं रोटी बणान खिलाऊं। सासू जी मारी कॉमेडी देखजो, लाइक करजो, शेयर करीजो, शेयर करजो और सब्सक्राइब करजो बड़े। ए लाल बटन दबाईजो, लाइक करजो, मैं बढ़िया बढ़िया कॉमेडी काढ है बड़े। हाँ, वो यूं घंटो दबाईजो। हे माता जी बाबूजी हो, ले करजो। हे माँ, हे माँ। भली करजे, अन्न धन रा भंडार भरजे, रिजक रोटी देजे, सुख शांति राखजे माँ, ए माँ टाबरिया माथे रक्षा राखजे, मारा छोरा ने चोखो काम देजे, सबां ने शुद्ध बुद्धि देजे, सबां ने एकजुट राखजे माँ, ए भली करजे, ए माँ चामुंडा माता, ए शुद्ध बुद्धि देजे, घणी घणी रिजक रोटी देजे। जय श्री राम, हे माँ। हे माँ चामुंडा माँ, हे सुख शांति राखजे, ठंडो झोलो देजे, माने यो यो घणो घणो काम देजे। हे माँ, भली करजे माँ। हे शेरा वाली माँ, हे चामुंडा माँ, हे माँ, ओ भली भली करजो, ने घणी घणी रिजक रोटी देजो। माँ, एक बात केऊँ थाने, माँ ओ, मारी बीनणी ने शुद्ध बुद्धि देजो। अब दिवाली आ रही है, जो मारी बीनणी है, घर रो काम एकली ज कर दे। घर में साफ सफाई है, बर्तन मांजणा पड़िया है, हैंग रसोई री सफाई करनी। मारी बीनणी इतनी शुद्ध बुद्धि देजो, मारी बीनणी एकली सफाई कर ले। मारो तो नी वे अब काम। चामुंडा माँ ओ, इतो मारो केणो करजो। अबे मैं तो जाऊँ, रोटी जीमूँ, है टाबरिया रमाऊँ, हूँ जाऊँ। थे मारी बीनणी शुद्ध बुद्धि दीजो, हाँ। बीनणी, ओ बीनणी। हाँ, सासू जी, काई को? काई करे? ये कोनी, कपड़ा ओढूँ। अरे बा, हाऊ जी आजे। हाऊ जी तो यूं ही मांगता घणा है। दिन एकासणो करियो जको हेंग केला खाई गया, मारे एक केलो नी राखियो। नी तो ए देख ले तो भले नी छोड़ेला, थोड़ी पांती नी आवण दे मारे। फटाफट आया पेली पेली चेप लूं। आज हाऊ जी रो बक नी बैठण दे। ठा ई नी पड़ेला कि आज मैं खिचड़ी बणान चेपी। मांगता घणा मारा हाऊ जी, नी तो ही नी पूछे जकी बात। थोड़ो ध्यान ही नी पड़ण दूंला कि आज मैं खिचड़ी बणाई, बर्तन हेंग धो धुआन रख दे। अरे, हेंग फटाफट चेप गई मैं। हाली तक तो नी आया है, फटाफट इन बारे फेंक दूं। ठा नी पड़नो चीज हासू जी ने कि मैं कई खायो, नी तो बे डकार ऊं ठा पड़ा ले कि कई खायो है। दिन तो बंद राखणो पड़े, डकार नी लेवणी है मने। ने हासू जी मारा तेज घणा, वाणो नाक इतो तेज, वाणे इतो धप दाई ठा पड़ जा कि डकार क्यां नी ली। आई के लगा। ओ बींदणी। हाँ, कई को, आऊँ। कई करे माय बड़ोड़ी है? ए, की कोनी करूँ? तो घणी देर माय कई करे तू? अरे कपड़ा ओढ़ती। कपड़ा तो सुबह ही ओढ़ती है, अब कई करे तू? अरे अबार भले धोया मैं मारा। अठी आओ। हैं? हाँ। अठी आओ, बोलो। अठी आओ। हाँ, आऊँ, आऊँ। रख दे, पाछे जान रख। हाँ, कई क्यों? तू सुबह बड़ी घर में, तू इतनी देर कई करती? मैं तो काम करती। कई काम करती? अबार कपड़ा होंटे हो। कितना कितना कपड़ा होंटती? हमारे कणे होंटे कपड़ा तो। अरे मैं भले मारा न्यारा कपड़ा धोया नयोड़ा। न्यारा कपड़ा धोया भले? हाँ। इतना कितना कपड़ा धोई? हे भी हपूरा सर्फ रो पापो काट बकर। तो कपड़ा धोना बंद कर दियो। कपड़ा धोना बंद करे, धोने को तरीको होया करे। नहीं तो तरीको हूँ। हाँ। एक ही हल नहीं लाता मारे कपड़ा में। हाँ, हल तो कठूं लादे। लावे जका ठा पड़े, हाबू ओडा। हाँ। अब तो साबुन दे गिणा दे हासू जी, कपड़ा ही नी धोऊं, यूं करो कई को। गिणवणी बात नी है। तो? घर में और खर्चो नी है नी, जितो हाबू सर्फ रो खर्चो है। तो हाँ ही धोवे, हाँ ही नाली में जावे हाबू सर्फ यूं ही। तो जरा कपड़ा में क्या धोऊं ना? गाली मत बोल, मोला ने ठा पड़े, मोला ने। तो थे मोलो, हाँ। हासू जी, थे मोलो। 60 रुपया किलो सर्फ है। तो कई करूँ, हाँ, किलो सर्फ कई तो करूँ? बापूजी रे घर धोया कदी? हाँ, तो धोया ही जा, कोई पीछे छाती रा छोटा देवा अटा मारा। ओ, ओ, हाँ। देवा आना छाती रा थैला भर भर हाबू सर्फ लाऊं। हफ्तो ही नी वे, वे धोया, वे गया। अच्छा, तो हाँ। थाणा भी धो हाथ आते। वे, मारे तो बाड़िया इतनी किरचिड़ी देवे हाबू री मारे तो। बूढ़ा बार मैं एड़ा नया नया कपड़ा पहरो जो है मन धोना पड़े। हाँ, कम बोल, किने क्या बूढ़ी? थाने क्यों बोले? बूढ़ी नहीं, थारी माँ। थारी माँ ने तो बूढ़ी के कर क्यों? हाँ, इकर देवो। बूढ़ी बोले किने क्या बूढ़ी? ना तम धोळा आया ना, क्यों बूढ़ी? धोळा तो तावड़ो आया। ओ। बोले कौन कोनी आया? तावड़ा में आया, हाँ। तो तावड़ा में फिर कई काम हुआ? अब बहसबाजी बंद कर। अब मारी बात सुन ले। हाँ, कई को? दिवाली दिन रिया थोड़ा। ओ, दिवाली रे दिन थोड़ा रिया? हाँ, 15 दिन रिया। 15 दिन? हाँ। हाँ, ले जाऊँ, फेशियल कराना आवना मारे, बाल कटावना है। की जाओ तू? वे फेशियल करावना मुंडा रे। फेशियल बड़ा की हो? फेशियल नहीं, फेशियल वो मुंडो साफ करे ने एक वो वैक्स बड़ा कराना आता रे। आता रे बड़ा कई वैक्स? अरे वे यूं बाल उतारे यूं। तो वो तो मारे पावड़ी पड़ी बाड़ा में, मैं ही उतार लूं। वो मारे बे बाल नहीं उतारना, हाथ है मारो, समझ में आई नहीं आई? तो पता कई हाथ तो यूं मैं मोटो आटो पीटी कर दा, चिकनी चट कर दूं। नहीं, कोट कई हकरी गणी वे। वैक्स कराना हूँ, मुंडा फेशियल कराना। मैं तो घर री सफाई री बात करूं, थाने यूं नी केऊं कि थारो पेशियो करां, थारो वो वैक्सो करां। अरे तो दिवाली आवे, बस मने फूटरो दीखणो है। मैं तो धापी थारे वो पेशियो, पेशियो कई के जिकणू। ओए, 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 ओए। तो घर में साफ सफाई पड़ी जो। अरे तो मैं थाने थोड़ी केऊं कि थे मारे हाथ हालो करवा मने, मैं कराई हूँ अपना आप जान। मैं तो कठे कोनी हालूं। दुनिया बात है, थाने ले जाओ बुढ़ापा में फेशियल करान जाओ सीधे। आ घड़ी घड़ी बुढ़ापा री बात छोड़ देजे। मैं तो बूढ़ा है तो बूढ़ा ही रहना पड़ी। वे बूढ़ा, बूढ़ा, मुंडा भांग दूं एक ठोकी तो देख जा। नहीं, आच्छी बात केवे नी ना, माई माथा में ठोके। ठोके। घर में दिखे कोनी तने? घर में जाला जाला देखे, जाला साफ करना है। हाँ तो करो भाई, कुण मना करियो? मैं करूँ। तो कुण करे? तो तू ही जाए। मैं ब्यूटी पार्लर। वो काई वे ब्यूटी? ब्यूटी पार्लर में फेशियल करावन जाऊं, फूटरी बनवान जाऊं। अब फूटरी एड़ी तो बणोड़ी है, भले कानी बणी। थोड़ी भले बणो, दिवाली आवे। दिवाली फूटरी बणो काई कर, घर चोखो होणो चाहिए। तो घर तो चोखो ही है। हाँ। ये क्या दे कर दे वो फूटरी बणी, घर में जा एड़ा मोटा मोटा मकड़िया जाला घालोड़ा। अरे तो थे कर दो काम साफ, कोई फर्क पड़े बस। थाने तो कोई पार्लर जाणो है कोनी। मारे तो कोई वे कोनी, हारी उम्र मैं ज करूं। थाने केणे वास्ते लाई? छाती रा छोड़ा लेऊं ने मारा। नहीं तो मैं कई जाऊं तार में लेने आते तो किने वास्ते लाई? तो पहले केन लेन आवता के तो घर छाती माथे लेन कोनी जाऊं ना मैं। मैं मारो जरा ही रह्यो। हाँ, तो मैं हाथ छाती माथे कोनी लेन जाऊं। इण वास्ते ब्यूटी पर दिवाली में तैयार होएड़ा, हाँ, 2 महीना देख के तो फूटरा तो लागा। हाँ, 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 मुंडो बाळूं थारो फाटोड़ो बांसड़ो जियो। नहीं, मारो मुंडो क्यों बाळो? हाँ, देवो नी काई जो देखी। थने देखी, ओ घर तो देखे कोनी, थने देखी। हाँ, तो मने तू बैठ के बाहर चौंतरी में थने देख। चौंतरी में तो कई काम बैठ जो। हाँ। रामा सामा लोग घर में कोनी आवे। ओ, घर में आए थे, घर में जाला छोपड़िया थने देख जाई पर। नहीं तो मने देख छो जाई पर। मने देख तो जाई नी। बाळूं थारो बाको, देखो। क्यों बाळो मारो बाको? ओ हो हो हो। मतलब थे सासू जो मैं थाने कदर करूं जो मने थे मुंडा में जो बोलो, मुंडा बाळूं, न्यू बाळूं, न्यू बाळूं। कदर री बात कोनी है, कदर तो जिन दिन करूं मारे घर में साफ सफाई कर, दिवाली दिन थोड़ा रिया। इयां थोड़ी है कि थू फूटरी बण बैठ जाई और मैंने कहा, घर में तो पड़ियो कचरो, ए देखो साहब बहू, ओ गोरी हाँ, देखो बहू, ई बेहू जड़ी तो दियो ले ढूंढे वो तो नहीं लाते। ओ हो हो, मने ठा होती तो मैं तो थाने दियो ले ढूंढती कोनी, हाथ धोऊं थारा। नहीं, मारा आगे हाथ नहीं जोड़नो, मैं थाने यूं ही की कोन क्यों, हाथ जोड़नो नहीं, अपन हाथ नहीं जोड़नो, थे बड़ा हो, मैं थानो मान राखूं। तो अपन झाड़ू ले हाँ। और पूरी सफाई कर दी। मैं कर दूं एक सफाई बस। है? हाँ। वाह, चोखा नी है। अन बड़ा की काम है तो बता दीजो थे मने। हाँ। ते आंसू जो मैं थाने दीदो नहीं तो। वाह, अपन चोखो झाड़ू ले ने जाला आला चोखा साफ कर दीजिए। आओ। ठीक है नी? हाँ, है कर दो यूं होच नहीं करना अपन, मत थाने ध्यान नहीं है। हाँ। चटक फटक शाम तक थाने एकदम चकाचक ला दी कर। ठीक है, होच करो सफाई रो। वाह, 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 वाह। जण मार जीव बने छे। वाह, ठीक है, चलो। हाँ। अन बड़ा की काम है तो बता दो, नहीं बस मैं जाऊँ पार्लर। ठीक है। हैं? पार्लर जाऊँ बजे। क्यों, पार्लर में जाओ भाई? नहीं, तो फेशियल करावन जाऊं। पार्लर ने फेशियल काई कर लो, फेशियल, अरे, थाने कोनी समझ में आवे, थे यूं बताओ कि थाने काम है कई दूजो बड़े। हाँ, अब बड़े तो काम है तो मैं मार कर दूं खुद ही। वाह, ठीक है। हाँ, मैं जाऊँ, अब रोटी रोटी जीम लाऊं। वाह, जीम लो। मने भूख लागी। मैं तो मारे काम बींदनी ने बुलाई दियो, अबे बींदनी जाणे और घर री सफाई जाणे। अबे तो जावां, रोटी जीम और आराम करां। अब अपन सफाई टेंशन खत्म। बींदनी जाणे, सफाई जाणे। जाऊं मैं पार्लर। ओ, हासू जी लागे सफाई मैं करूं। मैं कोई आज सफाई करूं, कोई काले करूं। मैं तो जाऊं मारे पार्लर, दो लगा जाऊं काम वाला ने। 500-500 रुपये तो ले, बे मारे किया जेब लागे। हासू जी दे, हासू जी जाणे, हासू जी जो काम जाणे, काम है निवड़ दे। मैं मारे पार्लर जाऊं। अन सासू जी गया तो रसोई रे मायने, जीव धड़का तो घणा ही खावे। चावल तो एंग साफ करे नाई, पण सासू जी ने तो एक चावल लाग गयो नी, तो राई रो पहाड़ बना दे। मैं हावड़ बोरी जाई हूँ, मैं करूँ पार्लर जाई हूँ मैं। घी तो घी कटे मारे तो समझ में नी आवे। रसोई रे मां कोई रोटी राखी नी, कोई सब्जी राखे नी। अरे खाऊं तो खाऊं तो। हैं? घी ही दे मारे तो की समझ में नी आवे। आवे तो आज तो खैर नी है, देखो तो काई। मां, भूख लागे ना, काळजो कटे मारो। सुबह पछे कोई रोटी खड़ाई नी, चाय एक बार कप भरने होर दी, पाछी चाय रो कोई अता पता नी है। मरी तो मरी कटे, कटे कटे गी है लंबी। आऊं तो दे आज तो ने, हागड़ी नंबर देऊं। आवे तो है, तू धके आव, पछे देख तो खरी आज। के तो आज तू नी और के मैं नी, आव तू धके। भाई, आज तो नी, एक लाख क्यों बड़बड़ो हो? सदमा लाग गयो थाने? पार्लर गई, पार्लर। पार्लर बड़ा काई वे? अरे, कियो थाने वैक्सिंग करावन गई बस मैं। वैक्सिंग बड़ा काई में? रसोई में रोटी रोटी की राखी कोनी तुम्हारे? तो थाने जीमणी गई? क्यों जीमणी कोनी, मैं काई लोरी बनी रही हूँ? नहीं, लोरी तो कोनी बनी। क्यों मने भूख कोनी लागे? नहीं, भूख ही लागे, थाने तो बत्ती भूख लागे वो। नहीं, थाने भूख लागी तो कटे गी ब्यूटी पार्लर में? ब्यूटी पार्लर में कोई रोटी जीमवा थोड़ी गई। तो काई काम की? वैक्स करावण गई, फेशियल करावण गई, कितनी बार कह दियो थाने मैं? हाँ, तो वो फेस करायो और वैक्स करायो, मने भूख कोनी लागे? मैं लोरी बणोड़ी हूँ? तो बणा खा लेता, रसोई हाथ थोड़ी लेन गई। क्यों बणा खा ले, थने काई वास्ते लाई? तो मने रोटियां पोवा लेने है। जण काई वालो काम लाई जाने, तो मैं सुबह बनाई, मोड़ा उठे भी मैं मारी कर दी गई है, खाई के मैं काई करूँ? ओ ले, मोड़ी उठी जरा भूखी रहो बे। नहीं तो मैं बणा दिया बहन, जीम लिया जका मारी गलती काई है, मैं तो बणा दी नी एकदम। ए रसोई में चावल कठूं बिगड़ा? चावल? केड़ा चावल? दाणा पड़िया चावला रा। वो तो कोई चोपड़ो छोरो ढोल दियो होला। चोपड़ो छोरो ढोल, बड़े बड़े चावल कीकर ढोलिया? सासू जी ने ठा तो नी पड़ी गई कि मैं चावल बनाया। काई बड़बड़ा करो? की नहीं? काई तो? मैं सदमो थाने लाग्यो, मने थोड़ी लाग्यो। सदमो मने केड़ा लागो? काई ठा दिवाली रो लाग्यो होला। हाँ, सफाई कर दी? सफाई यहाँ लाल दो कमरा मुकी नो चौक है, जो काले काले में निवट जाई। दो कमरा में कर दी तो सफाई? तो? बेगी करी? बेगी तो बस थाने तो ठा ई है, दो काम वाला लगे है, एक थोड़ी लगे हो। हैं? तो? दो काम वाला? दो काम वाला लगाया। थारो यो गाँव गयो। मारो क्यों? शर्म कोनी आई? शर्म क्यां नी आवे? घर में सफाई वाला काम वाला लगाया। हाँ, तो काई? हैं? जब थने काई ताकड़ी में घाल तोलूं? तो तोल लीजो कनी, एड़ो ही हुआ तो मन में मत राखीजो थे। हैं? मत सोचियो थे हमारा पर। मैं तो इतनी साल होगी है, कोई सफाई वाला कोनी लगाया। और कितना कितना में लगाया सफाई वाला? 500, 500। 500, 500 रुपया? हाँ, 500, 500 में तो लगे, 500 में एक फेशियल हुआ ना, एक काम वालो आवे। 500, 500 रुपया थारे थोड़ा ही लागे। तो थोड़ा ही तो है, एक 500 ने एक 500। अरे, 1000 रुपया में तो पूरो सामान आतो घर रो। अरे, तो पूरा घर ही भोगनो खराब है। 1000 रुपया में पूरा घर ही सफाई हुआ नी। घर ही सफाई 1000 रुपया में हुआ, थाने काई कम? माने काई करो? माने घर में कोनी रेवे। तो जणा क्या मायने रेवे पछे? नी, नी, थाने जणी बहू आई जणे मने तो देवाली कर दो थे। ए, देवाली हैं? थाने शर्म कोनी आवे? तो शर्म कोनी आवे? 1000 रुपया में बढ़िया लगाया, 1000 रुपया में पूरो घर रो सामान आवतो। तो सामान भले 1000 रुपया भले सामान वास्ते न्यारा काटे। पर या कोई ऊपरो कोनी पड़े। तो घणा ऊपर घणा कमाई दे। अरे तो ऊपर कोनी पड़े, मारे जेब ही कोनी लागे। जेब कठे लागे? थाने बड़ा पड़े की, थाने बड़ा। हाँ, मैं तो टपी थाने आगे। हाँ, यूं रांध खाई थी। यूं धप्पा दे करूँ, मैं काई करूँ? धप्पा जे मने तो। ए हासू जी तो पणीज रही नी, जद यूं ही पटपट करे, पटपट करे तो मारे क्यों बाप रो लागे? करबो करो, खून बळे बाणो। मत तो मारी बीनणी आई है नी, बीनणी यूं ऐश करी, अन हासू जी यूं पटपट करी तो करबो करो। मारे की नी जावे, मत मारे आज वैक्स करी, इन काले जान फेशियल करायो हूँ बस। आओ, ई दिवाली मारे।